जय मैथिल हे मान्य जन नेपाल के हरेक ओ समन्वय स्वीकार ये मुदा गुलामी नेपाल कखनो ने स्वीकार करत नेपाल एगो प्रकृति से धनी धनिक देश या जेकर बनावट तीन गो प्रकृति भू बनोट से सजल धदल ये उत्तर हिमालय बीच में पहाड़ आर दक्षिण ऐसी मधे जितने के सुन्दर हिमाल उतने सुंदर पहाड़ आर ततने सुन्दर मधेश देखल जाये जे हिमाल के अर्थात उत्तर ऐसी सा सगर माथा विश्व के एगो मकुट के जका संसार के सबसे ऊपर विराजमान देखल जाय अनेक पहाड़ आर वन जंगल जे सब संसार के शुद्ध वातावरण प्रदान करे नदी नला झरना ताल, सब नेपाल से जे निकल ये नेपाल के सुंदरता निखार रहा लिया, आर सब से दक्षिण मधेस अन्न भंडार देखल जाय दुनिया के देश सब में फैक्ट्री पर्याप्त मात्रा में संचालन देखल जे वातावरण के नकारात्मक प्रभाव पारा सफल भेल या। मुदा हमारे नेपाल प्रकृति सजा के शुद्ध हवा पानी दुनिया के देव सफल देखल जाय जे विश्व एकर ऋण चुकाव नै सक कहब नेपाल प्रकृति के बहुत धनिक देश देखल जाय जहिना देश जना दुनिया शुद्ध हवा पानी लेब सफल भेलिय तहिना तर देश के ऋण चुकाव दुनिया के देश सब समन्वय केन देन क सके मुदा गुलामी नेपाल के जिन्दगी नेपालयो स्वीकार आर अखनो नै स्वीकार गरी सम्झौता एयरलाइन सम्झौता सडक निझौता कृषि सम्झौता शिक्षा यस्त देश, देश क सके मुदा गुलाम बनेवा सोच रहत आ कखनो न स्वीकार भ सके हमरा ए बात सब के अवगत पहिनी से देखल कि, हमरा दोसर देश निक विचार सलाह लक्ष दोसर सिखवा खेद कह खे चाहिँ पढि देश में बहुत जन आन्दोलन मधेस आन्दोलन सबजल नयाँ नेपाल आर एब नजर अन्दाज गरल बहुत कठिन समय के बा एन सुने दिन भेटल में जे अखन बहुत कमी कमजोरी देश सुधारले देखल जाय मधेश पहाड हिमाल के समस्या समाधान कर पारते मुदा अही बीच में जे दोसर देश स अनुचित अहितकारी समझौता आर समन्वय हरा देश नै नेपाल के लिए अस्वीकार रह घर में झगड़ा बझल बजल रहे घर में सब विकास थप पड़ल देखल जाये तही द्वारा विदेश के लोन नेपाल ल नेपाली जनता के अहित नहीं सोच सके नेपाल के स्वीकार नहीं देखल जाये सब नेपाली के कर्तव्य रहे जननी जन्म भूमि स्वर्गाद्यपि गरी से जनमल गाँव ठाम समाज आर देश स्वर्ग से बढ़ के रहे आर मृत्यु के बाद हम स्वर्ग जेबे मुदा स्वर्ग से बढ़ के जे ठाम सब बसो बास कर यदि ठाम के बचाव सफल भेला त हामी गेल एन सोच सब ता देश भक्त नेपाली के बेटा में दिखल जाया। तही सब देश स समन्वय यदा गुलाम गुलामी अस्वीकार्य गुलाम चाहिँ देश के बचेवा चाहि एकगो अटल केन्द्र राखू आर परिवर्तनशील वृत्त के विचार नेपाल जगो विश्व के देव सफल भ जाय आर सब नेपाली के अमन के जिंदगी भेट हमरा के हेन चीज निक आर कौन खराब तेकर परख को चाहिँ सत्य एगो अजर अमर अविनाशी आर असत्य निज स्वार्थ स्वार जेना सब किताब के ज्ञान परिवर्तनशील देखल देखल जायदा एगो वेद शास्त्र जे हिंदू धर्म के छ ओ अपरिवर्तनशील देखल जाय तहिना हमरा नेपाल के हरेक समन्वय आर देश के लागि एगो हित हुना आर उहे नेपाल के एक गो अटल केन्द्र बिन्दु या जहिना वेद शास्त्र अजर अमर अविनाशी देखल जाय तहिना देश के बारेमा सोचवा चाहि में सब चीज बिसरल जा सके जब युग सब परिवर्तन भ सके गाम ठाम आर देश में खिक न हेते इ त समय केिवर्तन छनाड महिना मे जोडा तपाईँ छ चदर ओढे जैकेट जेट लगवा तहिना गर्मी महिना में रौदा इचवाछ तर जाइ छ रहै छै क्यो क्यु तहिना हमरा गाम ठाम दिखल दिइ समय अनुकूल के उन्नति के दिशा म चढ पारे अवनति दिशा के त्याग पारते कि जे आग पाछू नै जा सके ओ त मृत तुल्य देखल जाइ तावारे कब हाछु कि जब अपन गाम ठाम देश के आगू ल तही द्वारे आगु बढे पड़ते आर अपन देश विश्व के, के एगो निक सदेश देव सफल हेते आर समन्वय आर सम्झौता इहने नै करू जे देश के अहित भ या एगो बात त एक गोटे मरे के कगार पर ठाड आर ओ देश के राष्ट्रपति ल अपन अंतिम इच्छा व्यक्त गरा जा अपन इच्छा व्यक्त गरे कि जब हमर मृत्यु हेते त श्रद्धांजलि सभा लेल अपना नेपाल म एक महिना श्रद्धांजलि सभा मनेवा मनवा छुट्टी दबे यदि राष्ट्रपति ओ बात स्वीकार करे एहन मूर्ख राष्ट्रपति के फ सके दोसर देश से जे सलाह सुझाव आर समन्वय आवे ठीक एहन श्रेणी के देखल जाये जे स्वार्थ से भरपूर वो सब रखना रही आर हमरा हमारा अहा के प्रलोभन दके के लुभा रही ओ सब से सा बहुत सावधान रह पड़ते समन्वय आर एहन समझौता से जे देश के लगी अहितकारी दिखल जाये ओ सब से के बजा के समन्वय करवा के चाहिए हमारा हाथ के बैसला नाक में नहीं लग जाए आर हाथ के कुढ़ेर पैर में नहीं लग जाए एहन तरह से चलवा के चाहिए जे हाथक बैसला आर हाथक कुेर ऐसी अपने ने घायल भ जाये अपना देश के ने घायल कर दिए तेहन सोच ऐसी तेहन समन्वय ऐसी हमारा अहा के सचेत रह श्रीराम मंडल और श्रीराम भरोसी आई एम सी सी समझौता हमारा नेपाल में एहन देखा रहा है ती पर हम विचार व्यक्त लो जय मिथिला जय मैथिल